नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। इक अपडेट लेइयै तुं'दे सारें दे समक्ष हाजिर आं। अपडेट ऐ जेह्ड़ी, हिंदू धर्म दी गल्ल करचो, सनातन धर्म दी गल्ल करचो, ते अक्सर हर साल, हर ब'रै अस अपने गेदे बजुर्गें गी, पितरें गी चेता करने होन्ने। ते गल्ल करचो जेकर एह् सराधें दी, ते हर साल सितंबर म्हीनै सराधें दी जेह्ड़ी प्रक्रिया ओह् शुरू होई जंदी ऐ। ते इस साल 2022 दे जेह्ड़े पितृ पक्ष दे जेह्ड़े सराध ऐ, ओह् केह्ड़ी तरीक शुरू होन जा करदे न, कुसलै खत्म होन जा करदे न, एह्दे बारै तुसें गी इक अपडेट जेह्ड़ी ऐ अ'ऊं दे देआं कि पितृ पक्ष 10 सितंबर कोला, यानी कि शनिवार शा शुरू होने जा करदे ऐ। ते किस चाल्ली कन्नै तुस अपनी यथाशक्ति दे अनुसार पितरें गी तर्पण करियै जां फ्ही केह् विधि रौह्ग, ते ओह्दे बारै तुसें गी जानकारी दे देआं कि 10 सितंबर शनिवार शा शुरू होने आह्ली श्राद्धें दी जेह्ड़ी प्रक्रिया ऐ, ओह् कुतै ना कुतै हर इक मनु द्वारा हर इक व्यक्ति दे घर तुसें गी जम्मू कश्मीर च, खासतौर पर जम्मू सूबे च, बक्ख-बक्ख पिंडें च, बक्ख-बक्ख ग्राएं च, शैह्रें च बी दिक्खने गी जेह्ड़ी ऐ अक्सर थ्होंदी ऐ। 25 सितंबर रविवार गी एह् जेह्ड़ी प्रक्रिया ऐ, एह् समाप्त होई जानी ऐ ते पितरें गी निमित्त उं'दी आत्मा दी तृप्ति गित्तै अपनी यथाशक्ति दे अनुसार श्रद्धापूर्वक दान पुन्न करो। ते किस चाल्ली कन्नै तुस अपने पितृ पक्ष जेह्ड़े न, अपनी शक्ति जां अपनी समर्थ दे अनुसार उं'दे गित्तै श्राद्ध करी सकदे ओ, तर्पण करी सकदे ओ, दान पुन्न जेह्ड़ा ऐ, जिसी गलांदे न कि अवश्य करना चाहिदा, क्योंकि गेदे पितरें गी चेता करो ते उं'दी किरपा, उं'दा आशीर्वाद तुं'दे पर बने दा रौंह्दा ऐ। पितृ पक्ष दी गल्ल करचो ते भाद्रपद दी पूर्णिमा शा शुरू होइयै अश्वनी मास दी अमावस्या तकर एह् चलग ते श्राद्धें च अपने पितरें दी मृत्यु तिथि दे दिन पिंडदान करना, तर्पण करना, ब्राह्मणें गी भोजन देना, कपड़े, लत्ते, फल, फ्रूट, मठाइयां होई गेइयां जां दक्षिणा दा जेह्ड़ा इक दान ऐ, ओह् बने दा ऐ। ते एह् सनातन धर्म च पीढ़ी दर पीढ़ी एह् प्रक्रिया चलदी आ करदी ऐ। अ'ऊं अपने घर बी एह् प्रक्रिया दिक्खी ऐ ते में एह् उम्मीद करनी कि जिन्ने दर्शक इस वक्त सानूं दिक्खा करदे होने, हर इक ग्रां च, हर इक पिंड च, हर इक शैह्र च जेह्ड़े इस पूरी प्रक्रिया गी यथाशक्ति अनुसार ते श्रद्धा अनुसार मनदे न ते हर साल इस प्रक्रिया गी नभांदे जरूर न। एह्दे गित्तै गरीबें गी बी रुट्टी खलाने दा इक बड़ा बड्डा पुन्न मन्नेआ जा करदा ऐ कि जिसलै गरीबें गी तुस रुट्टी जां जिसी जरूरतमंद गी कपड़ा लत्ता देओ ते ओह्दी जरूरत पूरी होनी ते तुं'दे पितरें गी जेह्ड़ी ऐ ओह् शांति थ्होनी। जिन्ना तुं'दे कोल दान होई सकदा ऐ उन्ना जरूर दो। ते अपने पूर्वजें गी जेह्ड़ा तुस कुसै गी दान देआ करने, ऐसी मान्यता ऐ कि ओह् तुं'दे पूर्वजें गी जरूर कुतै ना कुतै हासल होई जंदा ऐ। श्राद्ध करने कन्नै व्यक्ति पितृ ऋण कोला बी मुक्त होई जंदा ऐ। इक बड़ा बड्डा इत्थै जेह्ड़ा म्हत्तव एह्दा एह् ऐ कि पितरें दा ऋण, दिक्खो, कर्ज ते अस अपने बजुर्गें दा, अपने जेह्ड़े सगे सरबंधी ऐ, उं'दा तुआरी ते नेईं सकदे, लेकिन उस ऋण कोला मुक्त होने गित्तै एह् जेह्ड़ी प्रक्रिया हर साल नभाने दी इक कोश्ट होंदी ऐ, एह्दा भागीदारी जरूर बनो, एह्दा हिस्सेदारी जरूर बनो। पितरें गी संतुष्ट करना स्वयं दी मुक्ति गित्तै, अग्गें दी अपनी मुक्ति गित्तै इक मार्ग जेह्ड़ा बनदा ऐ, ओह्दे पर चलदे जाओ ते पितर बी प्रसन्न होइयै तुं'दे पर आशीर्वाद जेह्ड़ा बनाए रखदे न ते धन संपदा, मोक्ष होई गेआ, एह् सारे सुखें दी बी तुसें गी प्राप्ति जेह्ड़ी ऐ अवश्य होंदी ऐ। पितृ पक्ष श्राद्धें दी गल्ल करां ते इस विशे च कैलख ज्योति एवं वैदिक संस्थान ट्रस्ट दे अध्यक्ष होरें, जेह्ड़े कि महंत रोहित शास्त्री होरें, उ'नें दस्सेआ कि कोरोना महामारी दे चलदे लोक इक दूए दे घर जाने थमां बी हून गुरेज करा करदे न, जेह्ड़ी बड़ी स्वाभाविक गल्ल ऐ, क्योंकि पिछले 2-2.5 ब'रे पैह्लें दिक्खां ते उसलै बी लोकें जिसलै श्राद्ध कीते, लेकिन कोई कुसै दे घर जेह्ड़ा ऐ नेईं गेआ। ते हून कुतै ना कुतै लोकें दे जैह्न च अजें बी एह् जेह्ड़ी गल्ल ऐ ओह् चला करदी ऐ कि कुसै दे घर नेईं जाना। ते हून कुतै ना कुतै ग्राएं पिंडें च फिलहाल हून एह् गल्ल नेईं ऐ, लेकिन शैह्रें च अजें बी लोक जेह्ड़े न ओह् गुरेज करा करदे न। ते उ'नें गलाया ऐ शास्त्री होरें कि जे कोई पुरोहित कुसै दे घर जाने थमां गुरेज करदा ऐ जां परहेज करदा ऐ ते श्राद्धे दे दिन पितरें दे नियमित श्राद्ध ते तर्पण करियै, पूजना करियै तुस सारें शा पैह्लें देवता, अपने जेह्ड़े देवते न, पितरें गी, गौ माता होई गेई, कां होई गे, कुत्ते होई गे, जां फ्ही निक्की लुक्की चींटियां जेह्ड़ी होई गेइयां, कीड़ी मकोड़ी होई गे, इ'नेंगी थोह्ड़ा जेहा भोजन पाइयै तुस एह्दा हिस्सा जेह्ड़ा ओह् बनी सकदे ओ। ते यथाशक्ति अनुसार राशन, पैसे, किश बी जेह्ड़ा तुस देना चांह्दे ओ, ब्राह्मणें गी जां जरूरतमंद गी देई सकदे ओ। एह् कुतै लिखोए दा निं ऐ कि तुसें सिर्फ एह् ब्राह्मणें गी देना ऐ, जिसी तुसी लगदा कि एह् जरूरत ऐ, क्योंकि अज्ज दे युग च हर इक मनु गी कुसै ना कुसै चीज दी जरूरत जरूर ऐ। ते जे तुस इस काबल ओ, जे तुस इन्ने सक्षम ओ कि कुसै दी थोह्ड़ी जेही मदद जेह्ड़ी तुस ओह् करी सकदे ओ ते जरूर करनी चाहिदी ऐ, ते अपने पितरें गी प्रसन्न जेह्ड़ा जरूर करना चाहिदा। पितरें गी प्रसन्न करने गित्तै हर साल एह् प्रक्रिया जरूर होंदी ऐ, ते में एही उम्मीद करगी कि जम्मू कश्मीर दे वासी, खासतौर पर जम्मू दे वासी जेह्ड़े न, जम्मू सूबे दे वासी जेह्ड़े न, ग्राएं पिंडें च रौह्ने आह्ले जेह्ड़े लोक न, अपनी इस म्हत्तवता गी, अपने इस पितृदान दी म्हत्तवता गी, अपनी जेह्ड़ी पीढ़ी दर पीढ़ी एह्दी जेह्ड़ी इक मान्यता बनी ऐ, ओह्दे बारै बच्चें गी जानकारी जरूर देओ, क्योंकि सराधें दा म्हत्तव किन्ना ऐ, सराध कि'यां करने न, एह्दे बारै जानकारी हर इक मनु गी अपने घर निक्के बड्डे लोकें हर इक जेह्ड़े व्यक्ति गी ओह् देनी चाहिदी ऐ, क्योंकि केई बारी किस चाल्ली कन्नै केह्ड़ी परिस्थिति तुं'दे समक्ष आई ऐ, ओह् तुसें गी नेईं पता। इस बारै साढ़ा एह् कल्चर ऐ, साढ़ी एह् संस्कृति ऐ, इस संस्कृति बारै सारें गी रूबरू करवाना जरूर चाहिदा ऐ। ते फिलहाल हून तोड़ी तगर तुस मिगी इजाजत देओ। बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै, तुं'दे कन्नै परतियै मलाटी करगी। जय डुग्गर, जय मां बोली।